जगबानी टीवी ते आज एक खास खबर लैके असी हाजिर होए हाँ। अज असी तुहानू उहना बच्चियां दा दिखाण जा रहे हाँ कि जिहड़े बच्चे जन्म तो ही डैफ एंड डम ने ते कोकलियर इम्पलांट दे नाल हुण उहनां नूं नवीं जिंदगी मिल सकी है जिहदे नाल कि उह सुन सकणगे अते उस तो बाद बोल भी सकणगे। जी हाँ, तां दुनिया भर दे विच बहुत वड्डे तरीके ते फैल रही इस बीमारी नूं हुण श्रोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमेटी वल्लों चलाए जा रहे हस्पताल विखे इहनां बच्चियां दे इलाज जिहड़े ने तकरीबन मुफ्त कराए जा रहे, किसी तरह की सर्जरी का कोई भी पैसा नहीं लिता जा रहा। तो ये बच्चे तुहानूं असीं दसना चाहांगे कि जन्म तो ही जिहड़े असीं सुनन च असमर्थ सी लेकिन हुण जिहड़ा है इह सुन सकणगे ते इस दे नाल नाल बोल भी सकणगे। तो कोकलियर इम्पलांट एक तकनीक है जिहदे नाल इहनां दे शरीर दे अंदर जिहड़ा है कुछ ऐसा चीज़ पाई जाती है जिहदे नाल कि बोलन च सब तो पहला सुनन च समर्थ हुंदे ने ते उस तो बाद बोलना भी शुरू करेंगे। तो अज उहनां दी सर्जरी जिहड़ी सक्सैसफुल हुई है तो उहनां नूं गिफ्ट जिहड़े ने अज इत्थे दिते जा रहे हैं ते विशेष डॉक्टर जिहड़े ने ਉਹ ਵੀ ਆਏ ਨੇ ਅਤੇ ਤਸਵੀਰਾਂ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਇੱਕ ਚਲਾਈ ਗਈ ਇੱਕ ਚੰਗੀ ਮੁਹਿੰਮ ਦੀਆਂ ਨੇ ਜਿੱਥੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਜਿਹਨਾਂ ਨਾਲ ਕਿ ਇਲਾਜ ਕੀਤਾ ਗਿਆ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੰਨਾਂ 'ਚ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕੋਈ ਐਸੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਉਹ ਡਾਲੇਗੀ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਕੀ ਹੈ ਹੁਣ ਸੁਣ ਸਕਣਗੇ। ਤਾਂ ਡਾਕਟਰ ਏ ਪੀ ਸਿੰਘ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਨੇ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਕੀ ਹੈ ਡਿਟੇਲਸ ਤੁਸੀਂ ਸਾਂਝੀ ਕਰਨੀ ਚਾਹੋਗੇ ਖਾਸ ਇਹ ਬੱਚੇ? ਅੱਜ ਅਸੀਂ 12 ਬੱਚੇ ਅਸੀਂ ਓਪਰੇਟ ਕੀਤੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਜਨਮ ਸਮੇਂ ਤੋਂ ਹੀ ਬੋਲ ਸੁਣ ਨਹੀਂ ਸੀ ਸਕਦੇ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਕੋਕਲੀਅਰ ਇੰਪਲਾਂਟ ਲਗਾਏ ਗਏ ਨੇ। ਇਹ ਹੁਣ ਦੇ ਵਿਲ ਬੀ ਸੋ ਐਫੀਸ਼ੀਐਂਟ ਕਿ ਇਹ ਆਪਣੇ ਸੁਣ ਵੀ ਸਕਣਗੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਦਿੱਤੀ ਜਾਏਗੀ। ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ 6 ਮਹੀਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਫ੍ਰੀ ਇੱਥੇ ਹੀ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਦੇਵਾਂਗੇ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਦੀ ਬੋਲਣ ਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਾਂਚ ਸਿਖਾਈ ਜਾਏਗੀ ਅਤੇ ਇਹ ਫਿਰ ਪ੍ਰੋਪਰਲੀ ਆਮ ਇਨਸਾਨ ਵਾਂਗ ਆਮ ਨੋਰਮਲ ਹਿਊਮਨ ਬੀਂਗ ਵਾਂਗ ਇਹ ਬੋਲ ਸੁਣ ਸਕਣ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਕੀ ਸੀ ਬਚਪਨ ਤੋਂ ਹੀ? ਇਹ ਬਚਪਨ ਤੋਂ ਹੀ ਸੁਣ ਬੋਲ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਬੇਸਿਕਲੀ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਸੁਣਨ ਸ਼ਕਤੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨਾਂ ਦੀ ਬੋਲਣ ਦਾ ਇਹ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਐਕਸਪ੍ਰੈਸ ਕਰ ਹੀ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੇ ਜਦੋਂ ਤੱਕ ਇਹ ਬੋਲ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਅਤੇ ਸੁਣ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਅਤੇ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਦਾ ਅਸੀਂ ਓਪਰੇਟ ਕਰਕੇ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੋਕਲੀਅਰ ਇੰਪਲਾਂਟ ਸਰ ਇਹ ਕੋਕਲੀਅਰ ਇੰਪਲਾਂਟ ਹੁੰਦਾ ਕੀ ਹੈ? ਕੋਕਲੀਅਰ ਪਲਾਂਟ ਇੱਕ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਜਿਹੜੀ ਮਿਡਲ ਏਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਇਕਿਪਮੈਂਟ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮਿਡਲ ਏਅਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲਗਾਇਆ ਜਾਂਦਾ ਜਿਸ ਨਾਲ ਇਹ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹ ਫਿਰ ਸੁਣਨ ਦਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨਾਂ ਦੀ ਅੱਗੋਂ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਜਿਹੜੀ ਉਹ ਬੋਲਣ ਵਾਸਤੇ ਕਰਵਾਈ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਸਰ ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਅੱਜ ਜਿਹੜੇ ਜਿਹਨਾਂ ਦਾ ਇਲਾਜ? ਬੱਚੇ 12 ਬੱਚੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੋਕਲੀਅਰ ਇੰਪਲਾਂਟ ਕੀਤਾ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦਾ ਆਲਮੋਸਟ ਜੇ ਅਸੀਂ PGI ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਚੱਲੀਏ ਤਾਂ 6,09,000 ਰੁਪਏ ਦਾ ਇੱਕ ਬੱਚੇ ਦਾ ਖਰਚਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਆਲਮੋਸਟ 9,00,000 ਰੁਪਈਆ ਇਹ ਚਾਰਜ ਕਰਦੇ ਨੇ ਇੱਕ ਬੱਚੇ ਦਾ ਕੋਕਲੀਅਰ ਇੰਪਲਾਂਟ ਲਗਾਉਣ ਦੇ। ਉਹ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਉਹ SGPC ਤੋਂ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਹੈਲਪ ਲੈ ਕੇ ਇਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਓਪਰੇਟ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਡਾਕਟਰ SP ਦੁਬੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਓਪਰੇਟਿੰਗ ਸਰਜਨ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਕੋਲੋਂ ਕੋਈ ਫੀਸ ਨਹੀਂ ਚਾਰਜ ਕੀਤੀ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਫ੍ਰੀ ਓਪਰੇਟ ਕੀਤਾ, ਹੋਸਪਿਟਲ ਨੇ ਵੀ ਕੋਈ ਫੀਸ ਨਹੀਂ ਚਾਰਜ ਕੀਤੀ। ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਇੰਪਲਾਂਟ ਹੈ ਜਿਹਦੀ ਕੋਸਟ 6,09,000 ਰੁਪਈਆ ਸਿਰਫ ਇੰਪਲਾਂਟ ਦੀ ਕੋਸਟ ਹੈ ਜਿਹੜਾ PGI ਬੱਚਿਆਂ ਕੋਲ ਲੈਂਦੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਉਹ ਕਿਸੇ ਬੱਚੇ ਕੋਲੋਂ ਕੋਈ 2,00,000 ਰੇਂਜ ਹੋਇਆ, ਕਿਸੇ ਕੋਈ 1,00,000 ਰੇਂਜ ਹੋਇਆ, ਕਿਸੇ ਕੋਲ 2,50,000 ਰੇਂਜ ਹੋਇਆ, ਬਾਕੀ ਸਾਰਾ ਖਰਚਾ ਜਿਹੜਾ ਉਹ SGPC ਨੇ ਕੀਤਾ ਗਿਆ ਇਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਦਾ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਆਲਮੋਸਟ ਤੁਸੀਂ ਲਾਓ ਕਿ 75,00,000 ਰੁਪਈਏ ਦਾ ਖਰਚ ਜਿਹੜਾ ਟੋਟਲ ਹੋਇਆ, ਜਿਹ 'ਚੋਂ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਪੇਰੈਂਟਸ ਦੀ ਕੰਟਰੀਬਿਊਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ 20-22,00,000 ਰੁਪਈਆ ਬੱਚਿਆਂ ਵੱਲੋਂ ਕੰਟਰੀਬਿਊਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਅਤੇ ਟੋਟਲ ਬਾਕੀ 75,00,000 ਜਿਹੜਾ ਉਹ SGPC ਵੱਲੋਂ ਖਰਚ ਕੀਤਾ ਗਿਆ। 75,00,000 ਰੁਪਏ ਨਾਲ ਕਿਆ ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਨੇ ਟੋਟਲ? ਇਹ ਟੋਟਲ 12 ਬੱਚੇ ਨੇ ਜੀ। 12 ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜੀ ਕੋਸਟ ਆਈ ਹੈ ਉਹ 75,00,000 ਰੁਪਏ ਦੀ ਕੋਸਟ ਹੈ। ਹੁਣ ਕਦੋਂ ਤੱਕ ਬੋਲ ਕੇ ਜਰਾ ਸੁਣ ਕੇ ਬੋਲ ਸਕਣਗੇ? ਇਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹੁਣ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਹੋਏਗੀ ਜੀ। ਇਹਨਾਂ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਪ੍ਰੋਪਰ ਸੁਣ ਤਾਂ ਸੁਣਨ ਦਾ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੁਣੇ ਹੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਪਰ ਇਹ ਐਕਸਪ੍ਰੈਸ ਅਜੇ ਨਹੀਂ ਕਰ ਪਾਉਣਗੇ ਕਿ ਕੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸੁਣਿਆ ਜਾਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ, ਪਰ ਇਹ ਵਿਦ ਟਾਈਮ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੋ ਜਾਏਗੀ ਇਹ ਬੋਲਣ ਦਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਵਧਣ ਦਾ ਕਾਰਨ ਕੀ ਹੈ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਅਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹਾਂ ਖਾਸ ਕਰਕੇ ਪੰਜਾਬ 'ਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਮਾਮਲੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੇ ਕਿ ਬੱਚੇ ਗੁੰਗੇ ਬਹਿਰੇ ਪੈਦਾ ਹੋ ਰਹੇ? ਦੇਖੋ ਜੀ, ਇਹ ਆਲਮੋਸਟ ਵੈਸੇ ਤਾਂ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਗੁੰਗੇ ਬੋਰੇ ਬੱਚੇ ਪੈਦਾ ਹੋ ਰਹੇ ਨੇ। ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਕੁਛ ਪ੍ਰੋਬਲਮ ਤਾਂ ਜੈਨੇਟੀਕਲ ਵੀ ਨੇ, ਕੁਛ ਪ੍ਰੋਬਲਮ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਡੀਆਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਲੋ ਇਕਨੋਮਿਕ ਡਾਈਟ ਹੈ ਕੁਛ, ਉਹਦਾ ਉਹ ਵੀ ਰੀਜ਼ਨ ਇੱਕ ਬਣ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਜਿਹੜੀਆਂ ਕੋਈ ਜੈਨੇਟੀਕਲ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਆ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਕੁਛ ਇੱਕ ਰੀਜ਼ਨ ਜਿਹੜੀਆਂ ਅਸੀਂ ਖਾਦਾਂ ਅਤੇ ਮਿਲਾਵਟਾਂ ਯੂਜ਼ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀ, ਉਹ ਵੀ ਇੱਕ ਬੜਾ ਵੱਡਾ ਰੀਜ਼ਨ ਬਣ ਰਿਹਾ ਹਰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਦਾ, ਕੈਂਸਰ ਦੀ ਅਤੇ ਦੂਜੀਆਂ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਦਾ ਵੀ ਇੱਕ ਬੜਾ ਵੱਡਾ ਮੇਨ ਰੀਜ਼ਨ ਬਣ ਰਿਹਾ ਜਿਹੜੀ ਇਹ ਮਿਲਾਵਟ ਹੈ ਡਿਫਰੈਂਟ ਚੀਜ਼ਾਂ 'ਚ। ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਬੱਚੇ, ਤਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਡਾਕਟਰ ਦੁਬੇ ਨੇ ਜੋ ਕਿ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ 'ਤੇ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਤੋਂ ਆਏ ਨੇ ਅਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਹ ਇੱਕ ਕੁਛ ਸਕਸੈਸਫੁਲ ਓਪਰੇਸ਼ਨ ਕੀਤੇ। ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ
कितना क मुश्किल होंगे इस तरह का ऑपरेशन, क्योंकि बच्चे का ऑपरेशन करना काफ़ी टफ होंगे, बच्चे तो दवाई देनी भी काफ़ी टफ होंगी, लेकिन तुम फिर उन्होंने ऑपरेशन कर रहे हो। आप बिल्कुल सही कह रहे हैं कि ये टेक्निकली ये ऑपरेशन बहुत ही ज़्यादा डिमांडिंग है। इसके अंदर माइक्रोस्कोप का यूज़ होता है, जिससे हम चीज़ों को करीब 10 से 15 गुना बड़ा करके देखते हैं और उसके बाद ही हम इस ऑपरेशन को कर पाते हैं। एक बहुत ही छोटी जगह में से ये जो कॉकलियर इम्प्लांट होता है, ये भी बहुत ही बारीक होता है। क्या डाला क्या जाता है शरीर उसके अंदर? इलेक्ट्रोड एरे डाला जाता है। बेसिकली इन बच्चों के अंदर क्या होता है कि इसके अंदर ध्वनि जो है वो इलेक्ट्रिक करंट में परिवर्तित नहीं हो पाती। ये जो इलेक्ट्रिक जो लगा हुआ है ये क्या है? वो जो पीछे चमक रहा है ये आउटर प्रोसेसर है, यहाँ से साउंड का सिग्नल पकड़ के अंदर जो हमने ऑपरेशन करके इम्प्लांट डाला है वहाँ पर ये ध्वनि तरंगें पहुँचती हैं और बाद में अंदर एक इलेक्ट्रोड एरे होता है कॉकलिया में, वो इस ध्वनि को इलेक्ट्रिक तरंगों में बदल देता है और यही इलेक्ट्रिक तरंगे दिमाग समझता है और ये सुनने लग जाते हैं। तो ये अब कब तक सुनने में समर्थ हो जाएंगे? ये अभी इनको जो ऑपरेशन किया गया है इनका स्विच ऑन किया जाएगा, 28वें दिन पहली बार इनको आवाज़ दी जाएगी और तब ये बच्चे अचानक से चमकेंगे, इसके बाद इनको धीरे धीरे शब्द सुनाए जाएंगे, फिर वाक्य बनाए जाएंगे, एक साल के अंदर ये बच्चे पूरी तरीके से बोलना शुरू कर देंगे। तो देश में कितने ऐसे मामले हैं जो बच्चे इस बीमारी से पीड़ित हो रहे हैं और कारण क्या है? आप ये समझ लीजिए कि प्रति 1000 पर एक बच्चा जो है जन्मजात बधिर पैदा होता है, जिसके मुख्य कारण कई बारी हेरिडिटरी होते हैं, कई बारी प्रेगनेंसी के दौरान यदि बच्चे को किसी के कारण से ऑक्सीजन की कमी हो गई, कई बारी बच्चे जो पैदा होते हैं जिनको हम INCU के अंदर रखते हैं उनके अंदर ऑक्सीजन की कमी हो गई, ये मुख्य कारण होते हैं जन्मजात बहरेपन के। और हमारे देश में इसकी तादाद बहुत बड़ी है, केंद्र सरकार और राज्य सरकारें इसके लिए प्रयास कर रही हैं। आपके यहाँ पर SGPC जो है बहुत ही अनुकरणीय काम कर रही है, क्योंकि पंजाब सरकार के अंदर मुख्यमंत्री बाल श्रवण योजना नहीं है, लेकिन मैंने देखा है कि पिछले 3-4 साल में मैंने ही इसी गुरु रामदास के अंदर करीब 85 से ऊपर ऑपरेशन हुए हैं। यहाँ के डॉक्टर जसकरण और उनकी टीम बहुत अच्छी तरह इन ऑपरेशन को सीख के स्वयं भी कर रहे हैं और जल्दी ही ये लोग SGPC के सहयोग से सैकड़ा पार करेंगे, जो कि ये लाइफ चेंजिंग सर्जरी है, इससे पूरी ज़िंदगी बदल जाती है। अदरवाइज ये बच्चे पूरी ज़िंदगी जो है वो साइन लैंग्वेज का यूज़ करते और अब ये बातचीत करके समाज की मुख्य धारा में शामिल हो जाएंगे। सर तुम देख सकते हो छोटे बच्चे, सर आने वाले समय से और भी प्रक्रिया रखी जाएगी? बिल्कुल रखी जाएगी। देखो छोटे बच्चों के डॉक्टर साहब ने हमने गल कर रहे हैं, उन्होंने दस भी जिनी जल्दी बच्चे का पता लग जाए उन्होंने नहीं हो रहा सुन नहीं रहा, तो जिनी जल्दी वह इम्प्लांट हो जाए उन्नी छेती हो जाए, साल के बच्चे का हो जाए तो 1.5 साल तक पूरा नॉर्मल चैन तरह बोलने लग पाए। ये सिर्फ बच्चों वास्ते नहीं, ये जिहड़ा ये मैं डॉक्टर साहब ने गल की है वो दस रहे हैं कि जोड़े बजुर्ग लोग जिन्होंने सुनना हट जाता उन्होंने वास्ते भी ये इम्प्लांट किया जा सकता। ये जो अज इन्होंने 5 बच्चों का किया ये 5 इस कमरे ने होर भी बच्चे ने शायद 16 ने सारे का जोड़ा जी बहुत छेती ये बोलना सीख जाएंगे। तुम दिखा रहे हैं बच्चे जिहड़े ने ये कॉकलियर इम्प्लांट और इस वर्ल्डवाइड जरा है साबका जिहड़े गेंदबाज ने ब्रैटली भी इसनों प्रमोट कर रहे हैं, तो ब्रैटली भी इत्थे आए सी एक बार तो उन्होंने कहा सीगा कि वो अपनी जिंदगी जिहड़ी इस वास्ते लगा देंगे, तो अज श्रोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमेटी वालों प्रयास किया गया जिहदे चलते जिहड़ा है हुण कॉकलियर इम्प्लांट इन्हां बच्चों लगाया गया, तो 50 लाख की वित्तीय मदद जिहड़ी है उन्होंने वालों की गई है, तो हुण बच्चे जिहड़े सुन के बोलना शुरू करेंगे। तो फिलहाल वो बच्चे जिहड़े कि बचपन से ही इसका शिकार होंदे ने, अगर उन्होंने इलाज सही तरीके नाल किया जाए तो वो भी बोलने सक्षम हो सकते हैं। कैमरामैन अक्षय के नाल सुमित खन्ना, जगबानी TV, अमृतसर।